पार्ट 3 असां डिस्कस अॼु हिन लेक्चर में डिस्कस कंदासीं ऐं प्रॉब्लम्स खे सॉल्व कंदासीं मैथमेटिक्स जे प्रॉब्लम्स आहिनि ऐं हिन में पहिरियों नंबर प्रॉब्लम आहे 1/5 ऑफ 25% इज़। हाणे 1/5 जो मतिलबु आहे 1/5 ऑफ असां ख़बर आहे त असां चवंदा आहियूं ऑफ जी मतिलबु मैथ में ज़रब ऐं 25% असां लिखंदासीं त 25%। 25% असां इन तरीक़े सां लिखंदा आहियूं असां सिखी आया आहियूं त 25% कीअं लिखिबो आहे त 25/100। हाणे 1/5 ऑफ 25% छा थींदो त 5 जी टेबल 25 ते 5 टाइम्स ऐं वरी 5 जी टेबल 100 ते 20 टाइम्स लॻंदी त इन जो मतिलबु असां वटि जवाबु आयो 1/120 त इन 1/20 खे वरी अगरि असां अञा पॉइंटनि में कयूं ॾहाई अणपूरे में कन्वर्ट कयूं त इहो असां वटि ईंदो 0.05। सो आंसर हिते डी थींदो। नेक्स्ट क्वेश्चन आहे -3/4 त हिते 3/4 में इन जो पावर जो मतिलबु हूंदो आहे त उहो ओतिरा ई दफ़ा ज़रब थियल आहे यानी कि 3 4 दफ़ा ज़रब थियल आहे -3 मल्टीप्लाइड बाए 3 मल्टीप्लाइड बाए 3 मल्टीप्लाइड बाए 3। हिन में हिकिड़ो इहो रूल यादि करिणो आहे त माइनस ते पावर न आहे, पावर सिर्फ़ु इन नंबर ते आहे 3 ते। अगरि इहो पावर ब्रेकेट बि हुजे या होल पावर हुजे हा त पोइ चऊं हा त माइनस ते बि इहो पावर आहे त इन करे इहो पावर सिर्फ़ु 3 ते आहे त इन करे माइनस ही हिते ई रखिबी। 3 खे मल्टीप्लाई कंदासीं 3 सां त 9 थींदो, 9 खे मल्टीप्लाई कंदासीं 3 सां त 27 थींदो ऐं 27 खे मल्टीप्लाई कंदासीं त हाणे 81 आंसर ईंदो जेको माइनस में